ये बहुत बड़ा बरियार क्रिमिनल बन गइल बा, बहुत बड़ा अपना के बोझ समझताटे। हैं तो अब की बार एगो भाई से पाला पड़ल बा, एगो मर्द से पाला पड़ल बा। आ मर्द के बात मर्द से होके चाहे, मेहरारू से ना। माई बहन के गाड़ी का देवे के बाटे रे। हम लूल्हा लंगड़ा बानी तो हम तोरा जरी चल के आई, आ तोरा संगे फरियावे खातिर खुद हम अकेले काफी बानी। लोग के काहे खातिर बतियावे जाली। आ हर लोग के जिला अध्यक्ष के फोन करके कहत तरिस कि चिराग भैया के बारे में गाड़ी देता, हई गाड़ी देता। चिराग भैया के बारे में अगर एगो वीडियो गाड़ी वाला निकाल के हमरा के दिखा देवे तो दिन मान जाइम कि हम पासवान ना, हम दोगला हैं। 4 तारीख के दिन बस तूफान से मिले के एक बार, बस 4 तारीख के मर्द के बाद मर्द से होके के चाहिए, मेहरारू से ना। मौगा ना ही हम इंस्टा पे आके फेसबुक पे आके बहन बेटी के गाड़ी दे भई कर भौ कर भी ना। अब माइनस के बात तो रहल तो अगर ये के उतर के कह दी कि माइनस कर तो माइनस के बात तो जैसे इस सपनों में नहीं सोचेंगे। अगर हम माइनसो कर दे तो तोरा से एक बार जरूर मिलब हम कहीं भी। अगर 4 तारीख के पटना में नहीं आवा तो 5 तारीख के खुद हम फ्लाइट पकड़ के दिल्ली आवता नहीं। हमार औकात देखे के अब सोच ले बड़िस कि जब तूफान मैंने कहा तो तूफान तोरा के देखिए कि कहा तूफान एगो पासवान समाज के सम्मानी अपमानी ना स्वाभिमानी लड़का आते। जब भी खड़ा होखेला तो एगो समय पर खड़ा होखेला आ सबके विकास खातिर, अब सबके विकास खातिर आवाज उठावेला। तूफान भचर भचर करे वाला लड़का ना हो। एगो बात बता देवल चाहता नहीं कि बीच में मजा लेवे वाला लोग ये चीज से दूर रहस, ठीक नु। हम केहू के नाम नहीं खिदरत। बीच से मजा लेवे वाला लोग हमरा उनकरा मैटर बाटे, हमरा उनकरा मैटर बाटे तो हमरा उनकरा मैटर रही। हम उनकरा पास कैलकुलेशन भेजब, हमरा पास कैलकुलेशन भेजी। दोबारा बीच में अगर केहू के एंट्री होखता तो बाद में ओकर भुगतान भोगे के पड़ी। केहू जी ओके एगो बात बता देते नहीं हम, ठीक नु। अब की बार